दिन भी पुलिस देश के जाने माने उद्योगपति एसके मित्तल के अपहरणकर्ताओं को नहीं ढूंढ पाई है। एसके मित्तल जी 15 अक्टूबर से लापता हैं। मित्तल के अपने आदमी उठवले बा। ए घरी वो नारायणपुर गांव में कैद बा। मित्तल के लइका फिरौती के 20 करोड़ लेके आवता। भवानी, पवन, तो लोग जेबा फिरौती वसूले। जी भैया जी। हेलो, हाँ बोला। इसके मित्तल के नारायणपुर गांव में रखल गइल बा। अरे वाह, ये तो बहुत बढ़िया खबर देला। ठीक बा। मित्तल साहब के पता चल गइल बा। उनका अपहरण मलखान गिरोह कइले बा। हाँ बाबू बोला। फिरौती लेवे जे भी कोई जात होके फौरन रोक दी होके। पुलिस के केहू खबर दे देले बा। आपका भाई भैया वो हरामजादा खबरी फिर से पुलिस के खबर का देले बा। समझ में नहीं की आवत। कौन है गद्दार साला? हमारा घर में खबरी भेजे के सजा कमिश्नरवा के भोगे की पड़ी। अकाल जी भैया। अपना आदमी से कह दे कि मित्तल के गोली मार दे। ए बाबू बच्चा हमार जिंदगी में ऐसा पहला बेर भइल बा कि केहू हमारा घर में घुस के पुलिस से मुखबिरी करा था। वो कमिश्नरवा के आदमी है और तू तो कमिश्नरवा के टीम में बड़ा बाबू। सोचा बाबू, कुछ खेल खेला। अरे कोनो ऐसा चाल चला कि जोना से कमिश्नरवा उस साला हरामजादा के नाम बता देवे। कमिश्नरवा के खुदे शक हो गइल बा कि ओकरा टीम में राउर कोई आदमी बा। कहीं मुखबिर के हमारा बारे में पता चल गई तो? ए बाबू ए, तुहार असलियत हमने तीनों के अलावे और केहू ना जानेला। का बुझला? इससे पहले कि हमारू और नुकसान करे ओकरा बारे में पता करे बाबू। फिर देखो कि हम कैसे कुत्ता नियर मारा तानी। हम तो कहता नहीं मलखान दादा, अब्बे के अब्बे सब के हिजा बुलावल जाए। चेहरा देखते पता चल जाए कि गद्दार के ह। मुख्तार वो मुखबिर है। जान जाई तो कोनो भारी नुकसान करके गायब हो जाई हमेशा खातिर। कमाल के बात करता रहा यार। पूरा घर में आग लग जाए तब का कुआं खोनाई। नौ गो मेहरारून के साथे सूझ जाइब तका एक ही महीना में बाप बन जाइब। मुख्तार मियाँ, जल्दबाजी से काम बिगड़ जाला। हाँ ठीक बात बा। तो ही बतावा का करे के चाहिए। 2 दिन के समय दी हमके। हम आपके सामने खड़ा करबो कमीना के सबूत के साथ। ठीक बा, 2 दिन।